संगवारी हो, फाइनली जो है 60 रुपये तो टिकट हो गए हे राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में। और आप मन पीछे से देख सकत हो गाड़ी पार्किंग के का व्यू है, इतना ज़्यादा गाड़ी पार्किंग में मतलब ऑडियंस आए हे, वो देख सकत हो फिल्म देख के निकलत हे, है ना। तो ऐसे ऐसे भैया पिक्चर देख डरे हो गा, कतेक रुपया के टिकट ले हो? 60 रुपये। 60 रुपया के? अच्छा, तो 60 रुपया के पैसा वसूल लगिस कि नहीं लगिस बता? हाँ। हैं? बढ़िया लगिस। पैसा वसूल है हाँ। पिक्चर है? हाँ, हाँ। अच्छा, धन्यवाद भैया। आप मन बताओ गा भैया, कै रुपया वाले टिकट ले रहे हो? 60 रुपये वाला। अच्छा, तो ये बता। पिक्चर बहुत बेकार लगिस भाई। अच्छा। गुंडा ला तो मारना चाहिए ना भाई। अच्छा, कौन हर गुंडा है गा पिक्चर के? जो दिलेश भैया है वही। अच्छा। हाँ। तो का का होइस हे लास्ट में बता दे। लास्ट में का यार, हीरो ला मार दे, वो मारिस नहीं हीरो ला। ऐसे? मतलब गुंडा ला मारिस नहीं। पार्ट 3 आने वाला कि सुनम मा आथे? पार्ट 3 यही था, आए मन लगी तो आबो गा, नहीं तो नहीं आने। पार्ट 3 में ये बता, आप मन अमलेश नागेश ला देखना चाहिए कि नहीं देखना? बिल्कुल देखना चाहत हन। तो कब तक आना? तो आ रहे हैं देखे बर। अच्छा। बेचारा लोग के बने के रोले नहीं दे हैं, बने के। अच्छा, कम रोल हवे। कमजोर कर दे भाई, हीरो ला है। नहीं है साला, हाथ ला मोड़थे, ला मोड़थे। ये दादा, कमजोर हो गए हैं, कह दे। फील नहीं। बता दीदी, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया लगिस हे। कैसे टाइप के, पारिवारिक ही कि का है? मस्त, मतलब बंदी, नशा मुक्ति बंदी, ये सब अच्छा अच्छा, लगिस। शिक्षाप्रद है मूवी? हाँ, अच्छा लगिस। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। बता भैया, का कहना चाहत हो पिक्चर के बारे में? ठीक है। अच्छा, बताओ, आप मन बोलो भैया। फालतू पिक्चर है। कै रुपया वाले टिकट ले रहे हो? हैं? 60 रुपया वाला ले रहे हैं, मजा नहीं आई। ए दादा, आप मन बोला भैया। बोला छोटी हो, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। अच्छा लगिस। कैसे बता भैया, आप मन बोला गा। बताओ। अरे मत जी। पिक्चर के बारे में बताओ अंकल, आप मन बताओ ना जी। देख सकत हो संगवारी हो, आज जो है, बता भैया, आप मन बताओ फिल्म के बारे में। बने लगिस भैया। अच्छा, पार्ट 3 में मन कुरैशी दिखने वाले हैं। अच्छा, वे इंतजार करत हो कि नहीं? करत हन ना भैया। हाँ, इंतजार है। आप मन बोला, आप मन बहन। हैं? गाना वाना कैसे लगिस हे बताओ आप मन। हीरोइन मन के रोल कैसे लगिस बता। आप मन बताओ अंकल, पर्सनली कैसे लगिस पिक्चर है? नहीं भैया, कोई खास नहीं लगी पिक्चर। अच्छा, का खास नहीं लगिस पिक्चर में, मतलब का? कुछ नहीं, कोई सेंस ही नहीं है। देख सकत हो। बताओ भैया, फिल्म के बारे में कुछ बताओ। फिल्म बहुत अच्छी है। अच्छी है, का का अच्छा लगिस आप मन ला पर्सनली? अब वो मैंने हाँ। बतावा छोटी हो, कैसे, का कहना चाहत हो पिक्चर के बारे में? दे, शर्मा गे दादा। अच्छा लगिस, बहुत मजा आइस हे, एमे गाना मन बहुत अच्छा लगिस हे। अच्छा। बस मैं यही बोलना चाहत हूँ। चलो ठीक है, बता भैया, आप मन का कहना चाहते हो? बता भैया, आप मन का कहना चाहते हो? बता छोटी, बताओ दीदी, का कहना चाहते हो पिक्चर के बारे में? मैं कहना चाहती थी। अच्छा, देखना चाहिए पिक्चर ला कि नहीं देखना चाहिए? बताओ दीदी हो। इनको पूछो, इनको। बताओ छोटी हो। ये इनको नहीं बताएगा, ये बताओ अंकल, अंदर के बारे में। भाई पिक्चर देख के। संगवारी हो देख सकत हो, ये इस तरीका से आज राजधानी रायपुर के श्याम टॉकीज के माहौल है ना। बता दो आप मन कैसे लगिस? अच्छा, पैसा वसूल है? हाँ। अच्छा, चलो ठीक है। आप मन बोलो दीदी। सब बढ़िया। कतेक दिन के बाद पिक्चर देखा? एक साल। एक साल के बाद? अरे दादा, अउ तो शादी कर देखा देतिस ना तो अच्छा लगतिस। काखर, काखर शादी? वो एक लड़का, वो गुंडा टाइप के है, देखा, बाल वाले के। अच्छा, ओकर शादी नहीं होइस हे? कहाँ होइस हे? एमा गुंडा वो ह जिंदा है कहिके का सुनम मा आथे, का मामला है? शादी होई त हल्का जन जल जल। एमा गुंडा तलोक जिंदा है कहिके सुनम मा आथे, का मामला है बता? गुंडा ल मारना रिहिस कहाथे कतेक झन मन। हीरो मर गया। हीरो को नहीं मरना था, गुंडा को मरना था। अच्छा, पार्ट 3 भी आने वाला है, का मामला है? पार्ट 3 आएगा, अच्छा आएगा। अच्छा, अगोरा है कि नहीं है आप मन ला? हाँ, अच्छा। अगोरा है कि नहीं है पार्ट 3 के? हाँ, आएगा।